राम राम मेरे सारे छोटे बड्डे ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो बाहण बेटियों, बड़को बाहण भाइयों, आज आपने मैं ग्यास माता की कहाणी सुनाऊंगी बे। और ग्यास माता की कहाणी भाई सब ने सुननी चाहिए, चाहे आप बरती हो चाहे ना हो, तो बहुत पुण्य मिले है ग्यास माता की कहाणी सुनने तै। तो सुनियो, बोलो ग्यास माता की जय। तो एक नगर में एक साहूकार था बे, उसके दो बेटे थे और दोनों ब्याह दिए भाई। बड्डे का आगी गरीब घर की और छोटे का आगी साहूकार घर की। जो साहूकार घर की थी भाई, उसका तो नशा अपने बाप का पीसा का, धन दौलत का और घमंड उसका पूरा, घमंडन थी। और बड्डी थी भाई, भगवान पै आस्था थी उसकी, ग्यास माता के भाई व्रत करया करदी और दया धर्म आली भी थी वे, उसमें सारे गुण थे, वा सर्वगुण संपन्न थी। और उनमें दोनों में भाई दिन रात का फर्क। और जो बड्डी थी भाई, वा तो नौकर चाकरां गेल्या भी भाई घुल मिल के रहंदी और सारा काम कट्ठा उनका साथ में करांदी और अपना काम खुद करदी वा। और छोटी थी भाई, पूरा हुक्म चलांदी नौकरां पे भी और माणस ने माणस नहीं कहा करदी। तो उसके जलन होण लाग गई इस बात की, सब इसने सराहवैं अर मन्ने कोई नहीं सराहंदा। तो वा नुए जलन लाग गई और हर टेम उसने बात बात पर भाई नीचा दिखाण की कोशिश करदी। तो उसका कोई फर्क नहीं पड़ा था बड्डी का। तो एक दिन के होया बे, वा बड्डी बहू बीमार होगी और वा ग्यास का बरती थी। तो नौकरानी तै बोली, बे आज मेरे पे उठा नहीं जांदा, ना तो वा खुद बना के ना भाई खाया करदी अपना, आज बना दिए मेरी खातर तू फलिहार कुछ, और आज मेरे पे उठा नहीं जांदा। तो वा बोली, ठीक है जी, आप आराम करो और मैं बना दूंगी। तो वा नौकरानी भाई उस खातर बनान लाग गई। तो छोटी बहू तो भाई ताक में रहवे थी, वा तो उसने खत्म करना चाहवे थी बे बाहण बेटियों। तो उसने देख्या कि नौकरानी बनावे है एकली, और उसे ना खाणा है बस यू बरत आला भाई जो भोजन है। तो उसने नौकरानी तो भाई बाहर भेज दी कुछ काम, और उसने आके ना भाई उसका जो बनाया था उस खातर, बरती खातर, तो उसमें जहर मिला दिया। और इतना में भाई फिर नौकरानी आगी, तो बोली, संभाल ले, मैं जाऊँ हूँ इब। तो नौकरानी तो भाई अपना साफ सुथरा बनाने लाग रही थी, उसने के बेरा बेचारी ने, तो बन गया तो वा घाल के दे आई उसने, दे आई तो भाई वा तो अपने लोटी लोटी भी अपने ग्यास माता का भाई स्मरण कर रही थी, उसे का ध्यान पर भाई बैठी थी। तो वा बोली, अक ल्यो जी खा लो और बना दिया मन्ने। अक ठीक है बे, धर दे तू और मैं खा लूँगी। तो वा अपने धर के आगी नौकरानी तो ग्यास माता के उसके गेल्या भाई कुछ बुरा थोड़ा होण देवे थी। तो ग्यास माता ने भाई अपने बिल्ली का रूप धारण करके न और वो पंजा गेल्या भाई मूधा मार दिया। तो उसने देख्या भाई यो तो बिल्ली ने खिंडा दिया और छोटी बहू भी देखण लाग रही। तो उसने भी सोच्या भाई या तो कोनी मरे कुकरे भी, या तो सच में इसका तो भगवान साथ में है। अक जो भाई मन्ने तो जहर मिलाया, यू भी खिंडा दिया, इसने बिल्ली ने खिंडा दिया। तो उसने नौकरानी बुलाई, अक भाई यू तो बिल्ली ने खिंडा दिया। अक कोई नहीं जी, मैं और बना दूंगी आप खातर और इसने मैं बाहर बगा आऊंगी। तो नौकरानी ने फिर दोबारा बना दिया, बच गई वे ओड़े तै भी ग्यास माता ने बचा दी वा। तो एक दिन भाई फिर के होया कि उसकी माँ बीमार हो जाए है बड्डी बहू की, उसने अपने घरां जाना पड़ गया। तो अपना उसने सामान समून पैक कर लिया, सारा कर लिया। तो फिर उसने भाई के करया, जो उसका भाई सामान था, बैग था, उसमें कपड़े लत्ते चाल उसने भाई धर राखे थे और पर्स धरया था भाई उसका धोरै। तो वो अपना सारा सामान पैक करके ना और अपने सासू ससुरिया ने भाई विदा लेण खातर चली गई, अके मैं जाऊँ हूँ। तो उसने छोटी बहू ने बे के करया, तो उसने जो उसका पर्स धरया था बैग के धोरै, उसमें अपनी चैन घाल दी। अक आज तो इसने जरूर चोर ठहराऊंगी, इसका इल्जाम आज तो लागै लागेगा जरूर। तो उसने घाल दी चैन, वा जा रही थी अपने भाई सासू ससुरिया तै मिलण, विदा लेण कहण। तो भाई ग्यास माता के उसका गेल्या बुरा होण देवे थी। ग्यास माता ने भाई उसकी सी बुद्धि फेर दी। तो बाहर तै उसका घर आला बोल पड़या इतना में, अके जल्दी आ, देर होण लाग रही है। तो भाई उसने बैग तो उठा लिया, वो तौल तौल में भाई अपना वो पर्स भूल गई जिसमें उसने चैन घाली थी, तो चली गई। तो छोटी बहू ने देख्या अके गई और लेगी सामान ठा के न, तो सामान देख्या भाई जड़ै धरया था, तो बैग तो ले गई और वो पर्स उसने ओड़े दिख्या धरया। तो फिर उसने पछतावा होया कि वो इसने कुकर बेरा लग गया, मन्ने इसमें चैन घाल राखी है। और बेरा बेरा उसने कुछ नहीं लग गया वे, या तो वाए बात है, ग्यास माता ने भगवान ने वा बचानी थी, तो वा भूल गई। तो उसका भाई फेर पछतावा आया कि या तो आड़े तै भी बच गई। तो फेर आगी भाई वा अपणा, उसकी माँ ठीक ठाक होगी जब। और छोटी बहू का के होया भाई, भगवान की इसी करणी होई के वा बीमार होगी, उसका सारा शरीर पे को एलर्जी होगी, न्यू हो गया उसका शरीर, जुकर कोढ़ लाग जाया करे। तो वा सारे दिखा ली रे बाहण बेटियो, सारे वैद हकीमां कै हांडा ली, सारे डॉक्टरां कै भाई, जो भी जित कहवै ओड़े लेके जावां उसने, उसका कोई दवाई भी काम नहीं करे। और सब किमे करके देख लिया भाई उनने। और वा भाई रोज उसका दूणा ही दूणा होंदा जावे, तो वा भाई जमा दर्द में तड़फन लाग रही। तो एक दिन भाई साहूकार बैठा था अपना बारणा आगे भाई, चिंता कर रहे थे सब उस बहू की, के इसा के होया भाई, सारे दिखा लिया हमने, उनका के पीस्यां का घाटा था, जड़े भी कही भाई ओड़े ले गए, और आराम नहीं हो रहा कुछ भी। तो एक भाई साधु आया उनके बारणा आगे, के बच्चा, मन्ने तो बोले बक्सा घाल दो, अर भूख भी लाग रही है, मैं रोटी भी खाऊंगा। अक ठीक है महाराज, बैठ जाओ, आपने रोटी भी खुआवांगे और बक्सा भी देवांगे। ठीक है, बैठ जाओ। तो भाई उसने साधु ने देख्या, बहुत ज्ञानी था भाई, पहुंचे होड़ा महात्मा था वो। तो उसका भाई देख के ना उसका साहूकार का भाई चेहरा, तो उसने भाई जिबे पढ़ लिया अक यू बहुत बड़ी परेशानी में है, के परेशानी है इसने। तो पूछा उसने कि भाई बच्चा, के परेशानी है तन्ने, बहुत उदास दिखो हो आप, कुछ ना कुछ परेशानी है आपने। अक महाराज, के परेशानी है? बोल्या, एक बहू है बेटे की, और वा न्यू न्यू बोल्या उसका इसी बीमार हो रही है, उसका जमा सारा शरीर में कोढ़ लाग रहा है, क्यूकरे भी नहीं ठीक होंदी वा, हमने सारा ही दिखा ली। तो बोल्या साधु, अक बच्चा, एक बार मन्ने और दिखा दो आप वा। तो बोल्या, ठीक है महाराज, तन्ने भी दिखा देंगे, किमे दवाई बूटी जाणदे हो तो बता दियो। अक ठीक है भाई, ले आओ। तो उस बहू ने ल्याए भाई, देखी उसने। साधु बोल्या, अक हो जावेगी भाई या ठीक, चिंता ना करे तू। तो भाई उसका थोड़ी सी उम्मीद जागी साहूकार का। तो बोल्या, क्यूकर होवेगी भाई महाराज ठीक या, बताओ आप। अक भाई या न्यू ठीक होवेगी, अक आपके नगर में कोई भाई ग्यास के व्रत करदा हो और 24 ग्यास अपनी वो इसने देवे, इसके सर पै हाथ धर के सच्चे मन तै भाई इसने आशीर्वाद देवे, और जब या ठीक होवेगी। और एक नाम मात्र दवाई है भाई, होवे तो होगी उसकी शक्ति तै ठीक या। तो बोल्या, अके महाराज, भगवान पै आस्था हो, बोल्या, भगवान नै, कर्म धर्म नै मानण आली हो, दया धर्म आली हो। अके महाराज, इसी तो बोल्या म्हारै सै, छोटी बड्डी बहू है बोल्या, इसी तो म्हारै जमा बिल्कुल जुकर तू कहवै है बोल्या, न्यूए है वा बड्डी बहू। तो बोल्या, बच्चा, फिर तो हो जावेगी ठीक, बुलाओ आप अपनी बड्डी बहू नै। तो वा बड्डी बहू बुलाई और उसतै पूछ्या, अक बे नूर नू कहवै है यू साधु, तू के करेगी बोल्या, तू कर सकै है यो काम? तो वा बोली, अक जी मैं कर सकूँ हूँ काम यो, आप मेरे पै कुछ भी करवा लो, फिर या ठीक हो जाओ मेरी दुराणी, मेरी बेबे ठीक हो जाओ, तो जो आप कहोगे मैं वो कर दूंगी। तो बोल्या, बे नूर न्यू तन्नै 24 सात तो अपनी ग्यास इसतै देणी पड़ेंगी, अर इसका सिर पै हाथ धर के ना तन्नै सच्चा मन तै अपनी ग्यास माता का भाई नाम लेके, भगवान का नाम लेके ना अपना अंदर में भाई अंतरात्मा में दया धर्म सब किमे जो भी तेरा, जितना भी तेरा तन्नै पुण्य धर्म कर्म कर रख्या है, तो सारन भाई तू याद करके ना तो इसतै आशीर्वाद देवेगी, तो या बेबे ठीक हो जावेगी। वा बोली, ठीक है जी, जुकर आपने कहा है मैं न्यूए करूँगी। और उसका भाई जो बीमार हो रही थी, उसका फिर कुछ नहीं याद रहा। फिर तो उसका अपनी बीमारी की ये बेदन लागी रहवै, बीमारी में के याद रहवै, उसका ना जलना याद रहा, ना उसका कुछ बदला लेना याद रहा, ना नीचा दिखाना याद रहा, बस बीमारी याद रहवै उसका 24 घंटे। भगवान ने भाई इसी कर दे वा। तो न्यूए कहा भाई, किसे ने भाई घमंड नहीं करना चाहिए और किसे का मारया भाई हमने जलना भी नहीं चाहिए। तो फिर उसने भाई बड्डी बहू ने उसका सिर पै हाथ धर के और ग्यास माता का भाई ध्यान धर के न, हे ग्यास माता, अगर मैंने तेरी सच्ची भक्ति करी है, अगर मैंने तेरे सच्चे व्रत करे हैं, हे भगवान, अगर मैं सच्ची भगत हूँ आपकी, आप पे विश्वास है मेरा, मैं कर्म धर्म ने मानण आली हूँ, दया धर्म ने मानण आली हूँ, तो मेरा भाई जितना भी मैंने पुण्य धर्म जो भी कुछ कर रखा है, सब मेरी इस बाहण ने मिल जावे और मेरी 24 ग्यास इसने मिल जावे। और या भाई ठीक हो जावै। तो उसनै ग्यास माता तै भाई सच्चे दिल तै प्रार्थना करी। और एक और बताई भाई उसनै साधु नै, कुछ नहीं, या दवाई सिर्फ नाम की है, तो ताकत तो इस दुआ में और इस प्रार्थना में और आपके इस कर्म धर्म में है। तो उसनै बताई भाई, एक पीतल की बेली में बस तेल और पाणी रगड़ के नै इसका सारा शरीर पै अर या ए लावैगी जो भई या ग्यास के व्रत करै है, तो सारा शरीर पै इस्से नै लाणा है, तो या बिल्कुल ठीक हो जावैगी। तो भाई उसनै उसका आशीर्वाद भी दिया, सब कुछ अपणी भाई ग्यास भी दे दी, जो भी पुण्य धर्म कर्म कर राख्या था भाई सब उसनै अपणा उसतै दे दिया। और फेर वो तेल पाणी का भाई जो दवाई बणाई उसनै, तो वा भी उसका सारा शरीर पै भाई उसनै अंतरात्मा तै लाई जमा दिल तै, कि या ठीक हो जावै कुकरे। तो फेर उसका भाई पूरा आराम हो गया, बिल्कुल ठीक होगी वा। और फेर वा पूरी पछताई और माफी मांगी उसनै अपणी जेठाणी पै, अक बेबे मन्नै माफ कर दे, मन्नै बहुत बुरा करया तेरा गेल, कदे तेरे बारे में मन्नै अच्छा नहीं सोच्या। और उसका मन्नै, मेरे तै भगवान नै जमा बिल्कुल सही फल दिया। अगर भगवान मेरे गेल न्यू ना करदा नी, तो मैं कदे भी अपणै इस घमंड तै और इस नशे तै, इस साहूकारी का नशे तै कदे भी बाहर नहीं लिकड़ूं थी। तो जो करया भगवान नै भाई, उसनै मान्या कि जो करया भगवान नै मेरे गेल अच्छा करया, सही नतीजा दिखाया मेरे तै। तो आज के बाद वे उसतै माफी मांगी और आज के बाद मैं भी अपणी बाहण गेल भाई ग्यास के व्रत करया करूंगी, पूजा पाठ करया करूंगी, भजन कीर्तन करया करूंगी। तो भाई दोनों दुराणी जेठाणी फेर सुथरी ढाळ भाई अपणा उनका घर परिवार पूरा ग्यास के व्रत करण लाग गया। और भाई दोनों टेमां पूजा पाठ, भजन कीर्तन, ग्यास के व्रत। देखो, एक उस गरीब की बेटी तै जो कर्म धर्म नै मानण आली थी, ग्यास के व्रत करण आली थी, वा भाई सरग बरगा घर बणा दिया उस बेटी नै भाई, उस बहू नै। तो बताइयो बे बाहण बेटियो, आपनै या कहाणी किसी लागी? राम राम, जय हरियाणा, जय भारत, बोलो ग्यास माता की जय।